सर्वरन्ध्ररूपायै नमः मह्ये नमः माहेश्वर्यै नमः देव्यै नमः महालक्ष्म्यै नमः प्रियायै नमः रूपायै नमः पूज्यायै नमः पादकनाशिन्यै नमः मायायै नमः सत्त्वायै नमः शक्तये नमः महारत्यै नमः भोगायै नमः ऐश्वर्यायै नमः वीर्यायै नमः बलायै नमः बुद्धये नमः महासिद्धये नमः योगेश्वरेश्वर्यै नमः तंत्रायै नमः मंत्रायै नमः यंत्रायै नमः सनायै नमः यागक्रमाराध्यायै नमः भैरवपूजितायै नमः महेश्वर महाकल्प महाताण्डवसाक्षिण्यै नमः कामेश महिष्यै नमः त्रिपुरसुन्दर्यै नमः चतुष्षष्टिकलामय्यै नमः चतुष्षष्टिकलामय्यै नमः चतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेवितायै नमः विद्यायै नमः विद्यायै नमः चन्द्रमण्डलमध्यगायै नमः रूपायै नमः चारुहासायै नमः चारुचन्द्रकलाधरायै नमः चराचरजगन्नाथायै नमः राजनिकेतनायै नमः पार्वत्यै नमः नयनायै नमः पद्मरागसमप्रभायै नमः प्रेतासनासेनायै नमः ब्रह्मस्वरूपिण्यै नमः तन्मय्ये नमः परमानन्दायै नमः ज्ञानघनरूपिण्यै नमः ज्ञानध्यातृध्येयरूपायै नमः विश्वरूपायै नमः नमः स्वपन्त्यै नमः सात्विकायै नमः सुप्तायै नमः ज्ञात्विकायै नमः तुर्यायै नमः अवस्थाविवर्जितायै नमः सृष्टिकर्त्र्यै नमः गोत्रे नमः ब्रह्मरूपायै नमः गोविन्दरूपिण्यै नमः हारिण्यै नमः रूपायै नमः नाथानकर्यै नमः ईश्वर्यै